ई श्रम कार्ड बनवाओ, आयुष्मान भारत बनवाओ, यह कार्ड बनवाओ, वह कार्ड बनवाओ, एकर फोटोकॉपी लाओ, ओकर फोटोकॉपी लाओ। रात दिन हम इही म दंदर गेन ददा। अब कइसे करबे? अब सांय सांय के योजना आ गे। ये सांय सांय 900 दूहूं कहाथे, ओकर बर पारे ल कही मोला। परइच में सुखा गेंव मैं तो, हैं? विष्णु देव कहाथे, 900 अभी अउ मिलही, चुप्पे बइठे रहो, है नी? हड़बड़ाहू तेम नी मिले, हैं? अउ आज हमर गांव में, गांव मोखला में लोक महोत्सव कार्यक्रम होय हे। अउ हमर गांव अइसे गांव हे, तेला जानत हो, मोखला गांव, है नी, कि बिल्कुल पीना खाना सख्त मना हे, है नी? काबर हमर गांव में भारत माता वाहिनी बने हे। भारत माता वाहिनी मन ह योजना चलात हे कि पीना खाना बिल्कुल बंद। हाँ, एक पाव पियइया बर 2 साल के सजा अउ 2 महीना के फांसी। अउ एक बाटल पियइया पूरा सूट, है नी? अउ मोर नाम खतरनाक नाम हे। हाँ, वो भारत माता वाहिनी के पासू ल महूं धरे हंव। मोर नाम ल सुनहू नहीं, त सूते हो ते मन जाग जहू, अउ जागत हो ते मन सूत जहू। मोर नाम टेटकू, I am Tetku, I am smart Tetku. हाँ। अब तुमन कहत हो, ये टेटकू कइसे उल्टा पुल्टा हांका पारथे कहिके। तो बात अइसन हे, देखो, एक पाव पीते हैं जवान, खाली मुंह बस्साने के लिए, है नी? किसी से बकर भैया, झकर झैया, डंडा फसाद करना, झगरा लड़ई करना, इसलिए एक पाव वाले के सजा 2 साल के सजा अउ 2 महीना के फांसी। अब एक बाटल वाला नाद गांव के वो वेयर हाउस करके बगल वाला से निकलथे, है नी? तान के दबाथे एक बाटल अउ चले अपन। कोनो कर सड़क के तीर में, कोनो कर घुरवा के तीर में अपन चितिया हे, ओकर ऊपर कुकुर माकर मन गंगा जल रितो के जात तभो नइ जाने। नशा उतरथे, बड़े प्रेम से अपन घर चल देथे। इसलिए बाटल वाले के पूरा सूट अउ पौवा वाले के सजा। पीना है तो बाटल पीना, पौवा सीना मत, बता देहूं तुमन ला, है नी? नहीं तो फिर अंदर कर दूंगा तुरंत चलान, है नी? सबो पारा जाए बर जाथों ददा, फेर वो केवट पारा जाए बर मोला बिकट डर लागथे। अभी नान नान पीला तूतू जमने, पीला तूतू। कोन जनी रोगहा मन मोर बर का दुश्मनी हे जन्मदिन के। बस ओ डहर ओ पारा म गेंव, सुनो, अइसे कथों नी, तो वो हांका ल बरोबर पार नइ पांव। रे, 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 रे। मोरे बर तनियाय ल धरथे। पर कइसे करबे, ड्यूटी भाई, पारना पड़ेगा। एक गांव के तरिया म आगी लग गे हे, अउ मसरी कोतरी म रूख राई म चघ गे हे। जेन जेन ला खुला करना होही, जेन जेन ला भूंजी करना होही, ते मन जाके रूख ला हलावा जहू हो। चल रे ददा, बड़ बेर होगे, पंचायत डहर सरपंच आगे होही, ओ तरर मरर करत होही, हैं? आजकल के सरपंच मन ला जानथो तो, है नी? सुने नहीं काकरो ला, पइसा लगा के जीते रथे रोगहा मन, है नी? आंय बांय बोलथे, चलना चाहिए। वाह! राम, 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 राम। बबा रे, बबा रे, बबा रे। गांव गांव के सरपंच कोनो इसने हाथ मिलइया होगे, त गांव गांव कोतवाल ला पोलियो हो जाही। यहाँ मोर लोकवा कथे, काकरो घर माटी तेल हे गा, आधा कप लाके पियाव मोला। पेटकू। काय? 1 घंटा हो गे पंचायत के दरवाजा में खड़े हों, अउ अभी आत हस तैं ह। त तिही त केहेस पारबे वो आबे कहिके। पारबे आबे केहेंव तोला? हाँ? त के ठन पार डरे तैं ह? चार ठन। चार ठन पार डरे? अरे हाँका पारे हों गा। त कहीं मैं कुकरी मुर्गी हों, ते मैं अंडा पारहूँ। पेटकू। ओए। दरवाजा जल्दी खोल। या। दरवाजा जल्दी खोल। बोले ल कोन नहीं हे बेटा, कुर्सी में बइठ के करके देखो, हैं? काला बतावँव ददा हो, ओ पंचायत के दरवाजा हे नी, ओ एक मारे, मेकरा झाला के मारे, अतिक जाम हो गे हे, एती पेलबे चिर्र, चार, ओए देखे ना, देखत हे? 5 रुपया के तेल ल डारे बर कहत हों, तेकर बर नइ होवत हे पइसा। कस रे? हैं? मैं तोला परन दिन नइ दे रहेंव 80 रुपया ला। वाह। आय लो ग्रीस लाबे कहिके। 80 में काम जमही गा। 10 अउ मिलाहूँ त डिस्पोजल पानी पहुँच। कस रे? मैं तोला वो कथे दारू बर दे रहेंव त कथे वो आयल बर दे रहेंव रे। ओहो, नंदई चौक गे रहेंव। नंदई चौक गे रहेंव। चल, जल्दी दरवाजा खोल। दूरिहा म रबे नहीं, नाक कान बराबर। हे नी? मैं खोलत हों। एक, दो, तीन, 50 दो। अरे दादा रे, अतिक टाइट हो गे, देख ले, हैं? ओकर अक्कल ला। सरपंच। कस रे? हैं? अतिक टाइट हो गे रे? ए, चमचम ले कड़ा हो गे। अइसे का? हाँ। व्यवस्था हवे कि नहीं हे? फुल व्यवस्था हे। कहाँ हे? अपन अपन घर में। ए! सरपंच पंचायत दरवाजा में खड़े हे अउ व्यवस्था अपन घर में हवे। ड्यूटी हे ना जी। जल्दी चेयर निकाल। चेयर? चेयर जल्दी निकाल। त कोन ला चीर डारहूँ? चीरे बर कहत हों। अरे बैठे बर कुर्सी निकाल। इंग्लिश को मारो गोली, छत्तीसगढ़ी में गोठियाया कर। हाँ। का चेयर, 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 चेयर? हैं? बरोबर आमा मौरे नहीं हो, चेर चेर के बात करथो। अरे भाई, वो खुसरी ला कहिस। अरे खुसरी नहीं कहा, कुर्सी कथे ओला। या, ले न गा, सरपंच आय नहीं, पंचे मन अगवा के बइठ गे। अइसने बनथे। हाँ, कमीशन तहूँ मन ला देत होही, मूलभूत के मिलत होही। कइसे करबे? आजकल सब बंधे रथे गा, हमन ला ठगथे, हे नी? बइठो गा। अरे! अइसने कोन मरात होही रे? पता नहीं तोला कोन कोटवार बनाइस ते। हाँ? तोला कोन कोटवार बनाइस ते? हमर सास ह बनाइस हे। तोर सास तोला कइसे बनाइस रे? अब देख, हमर सास के ओकर घर वाला एक्के झन हमर ससुर। काकर दू झन रथे? हैं? काकर दू झन रथे? हमर गांव चेतन के चेतन बाई। अरे, तोर बाई हरे का? तब बबा जात दू झन नहीं रहे। का दू झन रथे? बोदराय के थाबे गा। चुप! बड़ा बाय हे जी। तो हमर ससुर परम सिधांत को चले। अच्छा, खतम हो गे वहाँ। खतम। हाँ, फिर? हमर सास कथे, देखो दमाद, देखो दमाद, बतात हों। देखो जी। तोर ससुर बीत गे। हाँ। ओकर कार्यभार ला संभालो कहिके बर्दी ल दिस। ये बर्दी हे? हैं? अरे ये ले, वर्दी कथे रे, वर्दी कोतवाली ड्रेस। हाँ, उसने दिस। हाँ। पहिने फट ले बन गे कोटवार। अच्छा। कोटवार के मतलब समझ सकते हैं? Yes sir. अरे अंग्रेजी घलो जानथस? No sir. कोटवार मतलब का होथे? कोर्ट माने अदालत, हाँ। वार माने सैनिक। अच्छा, हो जान डरे। ए, सोच के बने और जल्दी से। अरे उल्टा हो गे का जी? उठ ना, गारी खवाथस। तेरे कहे के नान जात नहीं तो। अइसे चकरा के बइठत नहीं बने। अरे सोच कर बने वाला। उलट पुलट हो गे का जी? अरे हव यार, वह गोड़ हाथ ला टांग दे रहिस हे, अइसे नहीं रहस। हाँ, तारा नहीं तो सोच बाय रथे त बइठत बनथे कथे, अइसे त बन रफ रफ ले बनथे कथे। ओ सरपंच साहब, हाँ। जाओ बेटा, मेरे लिए एक कप चाय लेके आना। कुर्सी में बइठे त राजा बन गे तो तोर चाय लाना मैं हा। त रहा तो रोज दिन मैं पियात हों, आज भर ते पियाबे तो नाक कटा जही का? मैं तोर चाय पिलावंव? नहीं बने का? टेटकू, ओए। अउ बने बने सब? वाह, एकदम। अइसे का? ओ, शॉर्टकट में चलत हे। अइसे? ओ, भारी जोरदार। हाँ, हाँ, हाँ। एकदम। ये बगल में खड़े होके नहीं गोठिया सकस ते ह? वाह, अपन ह भैंसा बरोबर हे, रफ रफ ले कुर्सी में बैठे। अउ टेटकू, सब बढ़िया? त हमरो नानमुन हे, जगह दे देतिस ते का हो जातिस? एक तीर में निपट जातेन। टेटकू, ओए। पंचायत के काम में बैठे बैठे बड़ बेर होथे। हाँ। बदन में दर्द हो जाथे रे। चपक दे। वो चप्पल कहाँ से मैं, हाँ? बदन में दर्द कथा ते मैं अरे, तोला कह रहे हो, तकिया ले आ, बेसी कहिके लास तकिया। वो मुसलेड़िया। का? अरे, वो शेषा कथे वाला। हैं? वो शेषा कथे वाला। वो शेषा कथे? हाँ, हाँ, नीचे में रस्सी में तेला। वहाँ लग्जरी वाला लाभ मिल गया। अरे, कैसनो हे, लान ना भाई, जल्दी गा। हाँ। ले चल बैठो। ऊपर मड़ाथे रे। वहाँ पे, हाँ। पेंदी डहर गा। ले चल। ए, टेटकू, आज तीर बैठे हो, कति सुंदर लगिस हे बे, बीच बैठे तब कति सुंदर लगे हो। फोकट के चीज में बैठथस रे, अजरहा तोला बने नहीं लागे तो का? ए! का गोठाथे रे? कुछ नहीं, भैया मन संग जयराम कहत रहे। कोन जनी काला खाहन काला ददा, यहाँ हमर पेट खदबदा गे। अलकरहा बदबू हे। हैं? काला नहीं बस सही, काला नहीं बस सही। हैं? खात हे मध्यान्ह भोजन के चावल मार। यहाँ दिहा खात ले, हैं? पचो नहीं सकत त पाछू डहर फरर फरर निकालत। ए, ए गोदिया। बेटा, हाँ। अतका बड़ सरपंच साथे मजाक कर सकते हैं? मैं मजाक नहीं कर रहा हूँ, दिल लगी बर करे हूँ। याद रखबे। हाँ। तोर नौकरी खा जाहूँ, सुने? भात बासी नहीं खाओ। भात बासी नहीं खाओ। मैं तोर नौकरी से अलग कर दूँ मैं, हाँ। ये दादा, मोला नौकरी निकाल दूँ सरपंच साहब। हाँ। मोर नान नान नोनी बाबू हे। मैं कैसे करूँ तब? तुही मन मोर दाई ददा हो। हाँ। तुही मन मोर डौकी लइका। ए! अरे दाई ददा के वाला माने में, उनका बेटा। उही म जुड़े हे ते पक्का ही परे हो। ए गोदिया। हाँ। ए गांव वाला मन कहना हे, सुने? हाँ, हाँ। धान लुआ गे, बेचा गे, ओन्हारी घलो लुवाई चालू हो गे, सुने? तो ये गरु गाय मन अपन कथे खेत देथे मन हा, हैं? अउ ये कोती बड़ खेत हे, सुने? हैं? हमर कोती सन्नी खेत न मन हा। तो कहा दिसे रखवार लगा ले अइसे कहिके, सुने? रखवार लगे बर लगहूँ ददा। हाँ। फेर एक भाग हम मोर बाई ल पूछ लेते हूँ। अरे, गांव में तोला पूछथे तो तोर बाई ल पूछबे ते हा। उही त मोर हेड कमिश्नर हे। अइसे का? ले जा, जल्दी पूछ का फेर। मैं पूछ के आया। देख, जल्दी आबे, मोर पास टाइम नहीं, काबर कोन राजगांव जाना हे अभी। यूं गया, यूं आया। Yes, yes, you can go. I am artificial bat, not गोटी माटी, सफरिंग फ्रॉम फीवर। हमारे गोटी माटी वाला। हाँ। काला बताओं भैया हो, मोर घर के हाल ला बताहूँ मैं त जानहू तुमन, है नी? चार झन लोग लइका हे, फेर लोग लइका के चिंता नहीं हमर घर बाई ला। कहाँ आथे, कहाँ जाथे, कहाँ छछालू मारत हे, हैं? कदे लइका चिखला म सना हे, कदे लइका के धुर्रा म सना हे, अउ कदे लइका के हलाम बोहा हे। पर हाँ, ये टेटकू कम नहीं हे। ते आज आ ले ले वो बाई, ये घर में आज तिही रबे नहीं फेर तिही रबे।